जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त मोना सेन और एक बार फिर स्वागत है आपके इही कार्यक्रम में, जे फिल्म के हमन प्रमोशन करत हन, सुंदरानी बैनर तले बने पिक्चर जेकर नाम है मिस्टर मजनू। कलाकार और दर्शक के जो रिश्ता है, बहुत अटूट रिश्ता है। न ओकर बिना वो जी सके, न एकर बिना ये। एक दूसरा के पूरा सहयोग मिलथे, तब जाके कलाकार पूर्ण होथे। वो कहावत सही है कि हमर मया कोई पेप्सी नहीं, जो दिल मांगे मोर कहे। हमर मया कोई पेप्सी नहीं, जो दिल मांगे मोर कहे, या फिर हमर मया कोई निरमा नहीं, जो पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। हमर मया तो LIC है, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। ये होथे एक सच्चा कलाकार और एक दर्शक के रिश्ता। आज मैं एक ऐसे कलाकार से आप ला मिलात हूँ, जेकर नाम सुनते ही आपके चेहरा में एक चार्मिंग आ जाही, एक हंसी आ जाही और एक प्राउड फील होथे छत्तीसगढ़ के एक ऐसे अभिनेता, जो छत्तीसगढ़ के आन बान और शान, छत्तीसगढ़ के धरोहर और छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी। जय जोहार मन जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन इतना तवज्जो देथो मोला, पर मोला नहीं लगे कि मैं इस लायक हूँ। बस आप मन के प्यार है जो मैं यहाँ तक गया। हर बड़े कलाकार ये शब्द के प्रयोग करथे, काबर कि वो हमेशा down to earth, down to earth और रियलिटी ले जानथे हो। जी जी, छत्तीसगढ़ के इतना बड़े आप स्टार हो, लेकिन आप तो यही कहो, तभी जाके आप ये मुकाम पे पहुँचे हो। काबर कि आज ऐसे कोई भी फिल्म नहीं है मन जी, जेमे आप नहीं हो। सैकड़ों फिल्म के लाइन एती लगे है, एती भी लगे है। तो वो देखो, जो सच है ओला तो आप माने ल पड़ी कि एक्चुअल में आप छत्तीसगढ़ के सुपरस्टार हो। इतना सारा आप मन फिल्म करे हो जी। बहुत सारा। मिस्टर मजनू में का लगथे, कैसे हट के रोल है कि जैसे सब फिल्म में तैसने है? नहीं, मिस्टर मजनू जो है वो हमर और जो सुंदरानी जो प्रोडक्शन हाउस है ओखर बहुत दिल के करीब वाले प्रोजेक्ट है, बहुत करीब है वो। ओखर नाम भले ही मिस्टर मजनू है और वो मोहन भैया, लकी भैया मन के वो प्रेरणा है, लेकिन मोला लगता है कि मिस्टर मजनू सिर्फ टाइटल है। एक्चुअल में मैं ये बोलूँ कि वो कहीं ना कहीं पब्लिक ला क्लिक कराए बर। अच्छा। पर अंदर जो कहानी है वो मतलब 30% मिस्टर मजनू के तरफ है और बाकी पूरा जो है, जो वाकई पब्लिक ला जो चाहिए होता है। मिस्टर मजनू मतलब है कि एक दिलफेंक लड़का है, लेकिन पूरा पिक्चर वही काम नहीं करत है। मतलब लव स्टोरी? लव स्टोरी है डेफिनेटली, लेकिन हाँ, परिवार के महत्व और प्रेम के महत्व, अपन माता पिता, मतलब हर चीज़ ला बहुत ही हिसाब से बनाए है। एक्चुअल में उत्तम तिवारी जी ये चीज़ में बहुत एक्सपर्ट है कि हाँ, हर चीज़ ला बैलेंस करे कैसे दिखाना है। और ये फिल्म जो है वो सुंदरानी प्रोडक्शन के बहुत ड्रीम प्रोजेक्ट है। जी। बहुत दिन से ये रुके रहिस, जब एकर रिलीज डेट पता चलिस कि 22 जुलाई एकर रिलीज डेट है, तो हमन लगे चलो फाइनली हम ये साल के हमर सबसे बड़े फिल्म है, अब रिलीज होने वाला है। अरे वाह वाह, बहुत एकर लिए आप ला अग्रिम बधाई भी है। I love you, I love you to, दोनों में आप मन स्टार हो। और वो फिल्म काफी चले है, सुंदरानी बैनर तले फिल्म बनत है ना। हाँ। तो आप डायरेक्ट हाँ कहत हो कि थोड़ा ये कि नहीं, डेट नहीं है मोर कना? नहीं नहीं, एक्चुअल में सुंदरानी प्रोडक्शन और मोर तो इतना है कि मुझे लगता है मैं पहला ऐसा एक्टर हूँ जो सुंदरानी फिल्म के सबसे ज़्यादा फिल्म करे हूँ एज ए लीड हीरो। अच्छा। सबसे ज़्यादा film, I love you, I love you to, mister Majnu, और एक फिल्म तो हमन खत्म भी कर चुके हैं। अच्छा। 2, 3, 4 महीने हो गए खत्म करे। अभी, हाँ जी। तो एक प्रोडक्शन हाउस के तले चार चार फिल्म कर देना, वो भी मुश्किल 2-3 साल में। सही बात। तो अभी तो हमन अउ करने वाले, मोर ख्याल से दो फिल्म अउ आगे साथ में करबो। जी। तो ये बहुत कम जन, इवन यहाँ तो नहीं होए हैं अभी तक के, छत्तीसगढ़ में नहीं होए हैं। सुंदरानी या कोई भी प्रोडक्शन हाउस के तले चार चार फिल्म एक्टर नहीं करे। ओमन मोर ऊपर इतना फेथ करथे और हमर मन के जो ट्यूनिंग है वो इतना अच्छा है कि बहुत कुछ बिना बोले समझ जाथन। मैं ओखर मन के तरीका जानथों, ओमन मोर ट्रीटमेंट, मोर तरीका जानथे। जैसे हर स्टार सोचथे कि पहले हम स्टोरी सुनन। हाँ। कहते, भैया पहले हमको स्टोरी सुनाओ, पहले हम उसकी कहानी सुनेंगे। आप ला लगथे कि सुंदरानी प्रोडक्शन है, उत्तम तिवारी है, तो पूरा कहानी एक बार सुनना चाहिए कि एक विश्वास के साथ हाँ बोल देथो आप? सुंदरानी प्रोडक्शन मोला सिर्फ बोल देथे कि हमन ये महीना में फिल्म करना है। अच्छा। लेकिन एकर बाद जो सारा काम जो है वो उत्तम भैया करथे। बिल्कुल। उत्तम भैया फोन करथे, इवन मोर पहला फिल्म रिलीज है I love you, जी। वो उत्तम भैया भिलाई से बाइक चला के, मैं इतना बड़े स्टार भी नहीं बने रहे हूँ तब। अच्छा। तब वो मोला कहानी सुनाए बर, वो इतना बड़े डायरेक्टर है, मोला कहानी सुनाए बर राजनांदगांव आए रहिस हे। अच्छा। कुछ पता नहीं कोई प्रॉब्लम से मैं नहीं आ सके रहेंव रायपुर या जैसे भी है। हाँ, हाँ। वो आए रहिस, मोला 3-4 घंटा पूरा स्टोरी ब्रीफ करके चले गइस हे। वो आज भी वो पहली फोन करथे, मोला बोलथे, "पहली स्टोरी सुन लेथन।" अच्छा। जब डायरेक्टर खुद ही बोले तो सुन ले, तो सुने में का दिक्कत है? इवन मानो नहीं, अभी जो हम फिल्म करके आए हूँ, अभी जस्ट अभी जो करके आए हैं मैं, कांकेर में, ओकर फिल्म तो उत्तम भैया मोला 1.5-2 घंटा फोन में सुनाए रहिस हे। अच्छा। मैं भी बिजी रहेंव, वो भी बिजी रहिस हे, तो हमन 1.5-2 घंटा तक से वो मोला फोन में स्टोरी सुनाए कि ऐसे ऐसे। मैं बोलूँ, "बस महाराज, इतना सुना देस, अब एक कहानी ला कोई ला मत सुनाबे।" अच्छा। आप मानो नहीं है, फिर ये जो अभी जो फिल्म करके आए हैं, वो कहानी मैं 6 महीने पहले सुन ले रहेंव। मैं बोले रहेंव, "मत बताओ, अभी हमन सुंदरानी प्रोडक्शन में फिल्म करने वाले हैं, अच्छा। ये कहानी पर फिल्म करबो।" अच्छा। तो उत्तम भैया और मोर ट्यूनिंग तो कमाल है, मोला लगथे कि ये बहुत ही कमाल है। चार पांच, एक डायरेक्टर सबसे ज्यादा फिल्म करने वाला हीरो भी मैं हूँ, उत्तम तिवारी जी के साथ में। बिल्कुल। ये देखो कितना अच्छी बात है कि आपकी ट्यूनिंग उत्तम भैया के बहुत जोरदार है। बहुत, बहुत। एकदम जोरदार है। अनिकृति आपके हीरोइन है। जी, जी। और हर फिल्म में आपके ओकर केमिस्ट्री ल पब्लिक बहुत ज्यादा, भाई, हाँ। देखो, हम कथन 1.25 करोड़ जनता छत्तीसगढ़ के, हर के दिल में राज करने वाला आप हो, अन्नी हेबे। अनिकृति चौहान हो, आपके हर फिल्म में लोग जोड़ी भी बहुत पसंद करत हे। तो जो जोड़ी आप लोग वहाँ पसंद करते, शूटिंग के दौरान नोक झोंक, बातचीत किस टाइप के है आपके? अपन मानो नहीं कि मैं अउ अन्नी फिल्म में इतना अच्छा केमिस्ट्री उनके दिखथे। जी। आप मानो नहीं कि मोर मोबाइल में अनिकृति चौहान के नंबर नहीं है। अच्छा। और अनिकृति चौहान के मोबाइल में मोर नंबर नहीं है। इतना याद है? हाँ, मतलब नहीं, याद नहीं है भैया। मतलब हमर मन के ये चीज के डील है कि जो डिस्टेंस है ना, वही हमन ला ना कहीं ना कहीं इंटेंस एक्ट करे के हमन ला एक पावर देथे, हमन ला लगथे। अच्छा। बहुत ज्यादा घुलना मिलना काकरो बारे में, बहुत ज्यादा जान लेना, वो मोला लगता है कि कहीं ना कहीं वो एक हिसाब से हम ओकर कमजोरी जानथन, तो ओला नोट करथन। तो हमर ये तरीका है कि हमन रायपुर में कभी नहीं मिलन। अच्छा। आप हमन ला कभी नहीं देखहू, कहीं नहीं देखहू। अच्छा। कोई रेस्टोरेंट में, कोई में कभी नहीं देखहू हमन ला। अच्छा। हमन ला कोई नहीं देखे। संगवारी हो, एला पॉइंट करो आप मन। एकदम। आप ला ना, हाँ। बिल्कुल बहुत दिल के बात बताए हे, एला आप मन ला सोचना है। आप ये मत सोचो कि अनिकृति चौहान मन के साथ है तो बस ओकर साथ घूमत फिरत होही। वो आप मन के भी दिल के धड़कन है, यानी भी जैसे मन जी हेबे। मोर तो फोन में भी नहीं है। अब ये कितना बड़ी बात है कि मन जी के मोबाइल में भी ओकर नंबर नहीं है। मतलब ये एक अलग केमिस्ट्री है, और ये हाँ। हमर छत्तीसगढ़ के अलग हीरो, अलग हीरोइन है। ये तरीका है, हमन आपस में इस चीज ला डिस्कस करे रहेन कि जब हमन ला लोग पसंद करथे तो हर जगह जब हमन दिखते रहिबो, दिखते रहिबो, हर जगह, हर जगह स्पॉट होबे, हाँ। तो ओला मन नवा का मिलही पब्लिक ला। तो हमन ये डिसाइड करेन कि नहीं, जितना कम हो सके उतना कांटेक्ट रखो और फिल्म में मिलो, ऐसे मिलो कि एकदम फ्रेश हो, ताकि एक दूसरा के कुछ, हमेशा कुछ नया देखे बर मिले। हर कमजोरी, हर पावर ला जान जाबो तो फिर वो काम मजा नहीं आए। खैर, कलाकार मन के एक अंदर ये होथे कि आप मन तो अभिनेता हो, अभिनेत्री है। जी। ये कमजोरी, ये सब के तो हमर पास जगह भी नहीं रहे, कहना चाहिए। अन्नी और मन के एक विशेष जोड़ी है। अब अदर हीरोइन के साथ आपके कैसे केमिस्ट्री रहथे? जैसे इच फिल्म में, मिस्टर मजनू में एक और हीरोइन है जो नया है बिल्कुल, वो जब यहाँ पे आए रहिस इंटरव्यू में, कंटिन्यू आपके नाम लेवत रहिस हे, कहत रहिस हे, "पहली बार मन के साथ काम की, पहली बार अन्नी जी के साथ काम की, मेरे को बहुत मजा आया।" पर वो बिल्कुल नहीं डरिस मोर से, वो बिल्कुल भी नहीं डरिस हे। डरना का है, आप हो ही इतना अच्छा कि आपसे डरही कौन? हाँ, मतलब ना, मैं सच बताऊं, मोर सामने ना आप श्रीदेवी जी ला लो, काजोल ला लो, कोई भी ला लो, एक्चुअली मोर बर जो पर्सनालिटी रहिथे, वो सिर्फ एक पर्सनालिटी रहिथे। अच्छा। मोर बर वो कौन है, वो काजोल है, वो ऐश्वर्या, मैं कभी वो चेहरा देखों ही नहीं वो चीज ला। मोला पता है कि हाँ, एकर नाम नंदिनी है, मोर नाम राजा है, तो बस ये मोर बर नंदिनी, मोर बर कोई और नहीं है। मोला, मैं कुछ देखों ही नहीं। हाँ, हाँ। और वैसे ही मैं हर नया लड़की ला भी वैसे ट्रीट करथों। मैं सोचथों कि मोला, मोर जो 40 दिन है, मोला इजीली निकालना है। अगर मैं एटीट्यूड दिखाहूँ तो वो भी एटीट्यूड दिखाही, या फिर वो डरे डरे, मैं डराहूँ तो डरे डरे रही, काम खराब होही। मोला सिर्फ अपन काम निकालना आथे और मोला ये तरीका बहुत अच्छा से पता है, कितना पैम्पर करना है लड़की ला, कितना प्यार से बात करना है। वो कोई चाय लाथे तो चाय पूछ लेना, मतलब ओला ऐसे लगना चाहिए कि मोला ध्यान देथे, तो कॉन्फिडेंस आ जाथे लड़की ला। तो वो एक सबके अलग अलग तरीका रहिथे। एक हीरोइन के साथ आपके जो केमिस्ट्री बहुत अच्छा है, मिलनसार हो आप। संगवारी हो, मिस्टर मजनू के सब झन ला इंतजार है। गाना मन तो सुपर हिट है, आप मन अभी भी रील्स बनावत हो। ये पिक्चर में कैसे कैसे टाइप से पिक्चराइज होए हे और का का घटना होए हे, मन जी आप बताओ। एमे तो एकदम साउथ स्टाइल से, यानी फाइटिंग सीन हेबे बताथे, एकदम हट के हेबे, और कुछ घटना भी आपके साथ होए हे, थोड़ा विस्तार से बताओ। वो घटना मैं बार बार तो रिपीट नहीं करूँ। एक्चुअली मोर लाइफ के सबसे बेकार दिन रहिस हे वो। जी। मैं फाइट करत हूँ यहीं रायपुर में, कोई एक कंस्ट्रक्शन साइट रहिस हे, वहाँ पर हमन फाइट करत रहेन। तो लंच टाइम होइस तो मैं और जो हमर डीओपी साहब है तरुण राजपूत जी, वो हमन बैठ के खाना खात रहेन। वो इत्तेफाक से सीन देखे बर मोर वाइफ भी आय रहिस हे। अच्छा, और समझ लो शादीशुदा भी है ना। तो समझ ना का, सब ला पता है, इंस्टाग्राम में भी पूरा मेंशन है। तो सामने वो बैठे रहिस हे और हमन ऐसे बैठे से बात करत रहेन। हाँ। और 8 मंजिला ऊपर से एक 150, कम से कम 100-150 किलो के एक राड अचानक से, बस खात रहेन, यहाँ पर, यहाँ बीच में दन से गिरिस। मतलब वो 100-150 किलो अगर टच भी हो जातिस हमन ला, तो हमन तो खतम हो गए रहेन ओ दिन, मान के चलो। तो करके वो रिपीट नहीं करों ओला, वो यहाँ गिरिस और बाउंस होके फिर वापस से फिर दूर चले गई। अगर वो बाउंस होके भी गिरतिस तो भी बहुत नुकसान हो सकत रहिस। तो वो मिस्टर मजनू करते समय एक बहुत यादगार घटना है, मतलब दुर्घटना है, घटना का है वो। बिल्कुल, बिल्कुल। मिस्टर मजनू में भगवान की एक विशेष कृपा डेफिनेटली है, हाँ, सच में है। हाँ। और वो सृष्टि वाले भी सीन हमन करत रहेन, मोला याद है, वो सृष्टि वाले वो लटके रहिस, वो लड़की कम से कम आधा घंटा ओला पूरा हार्नेस बांध करके वो बिल्डिंग के नीचे आधा घंटा, पौन घंटा वो सीन चलत हे, लोग मन अपन डिस्कस करत हे कैसे करना है, का करना है, वो बेचारी टंगे हुए, टंगे हुए, मतलब वो, पर हर आर्टिस्ट ह इतना सपोर्ट और इतना एनर्जी से काम करे कि जब कोई अच्छा प्रोजेक्ट आथे ना, तो वो अलग से दिल से काम करे के मन करथे। बिल्कुल। दर्शक, मतलब मैं कहना चाहत हूँ, फिल्म बनाना कितना मुश्किल काम है। 3 घंटा में डिसाइड कर देथन, पिक्चर ऐसे है, वैसे है। बिना देखे भी डिसाइड कर लेथे। नहीं, नहीं, मैं बोलथों डिसाइड कर लो। हाँ। मैं हमेशा एक संदेश देता हूँ दर्शक मन ला, हाँ। आप 2.5 घंटा देखे के बाद पिक्चर है ना, मन भर के गाली बक लो। हाँ। आप मन के गाली भी स्वीकार है, लेकिन ओखर बर आप मन फिल्म देख लो। बिल्कुल। अगर आप बोल दो फिल्म खराब है, आपके टेस्ट, मोर टेस्ट अलग है, अलग है ना। तो मैं जरूरी थोड़ी कि आप ला नहीं पसंद, मोला ही पसंद नहीं है। बिल्कुल। बिना देखे लोगन मन बोल देथे। अच्छा, कई झन अभी नाम वाम बर बोलथे कि नाम ऐसे स्टोरी, तो आप बिना देखे कैसे डिसाइड कर लो? का होथे मन जी, हर व्यक्ति अलग-अलग विचारधारा के। हाँ। हम ओला अपन साथ मैच नहीं कर सकन, लेकिन हम एक आर्टिस्ट के हिसाब से तो रिक्वेस्ट कर सकते हैं, भाई एकदम से आकलन मत करो। हाँ, बिना देखे आकलन मत करो। नहीं देखो। आकलन करो आप, मैं बोलत हूँ ना, आप मन गाली भी हमर मन बर ना, आप उखरो स्वागत है। हाँ। वो भी हमर बर बहुत बड़े बात है कि आप कम से कम हमन ला ध्यान तो देथो गाली बके बर। सही बात है। लेकिन आप कम से कम देख करके बोलो। लोगन मन नाम ला बोलथे, लोगन मन पोस्टर ला बोले, स्टोरी ला बोलथो, तो मैं का बोलूँ वो चीज बर? भाई साहब, हर चीज, हर प्रोजेक्ट बहुत पैसा लगथे और बहुत सोच समझ के बनाया जाथे। ऐसे नहीं, एक जैसे फिल्म नहीं है, हर फिल्म अलग है। कैसे बोलथे कि एक ही जैसे फिल्म है करके? खैर, सबके अपन अपन टेस्ट है। मिस्टर मजनू बहुत बड़े बजट के फिल्म है, सुंदरानी बैनर तले जो बनत है। वैसे गाना ला आप मन बहुत पसंद करत हो। मन अउ कृति दोनों झने में आपके पसंदीदा जोड़ी है। हमर छत्तीसगढ़ के, कहना चाहिए, अतका बड़ सुपरस्टार, लाखों लड़की के दिलों के धड़कन है। जैसे पता चलथे मन के शादी हो गई, अरे यार, आधा दिल तो इसने टूट जाथे कि एक देखो, सुपरस्टार हो आप, छत्तीसगढ़ के लोग के नजर आपके ऊपर है पूरा। अरे मन ला एक नजर देख लेन, एक नजर देख लेन। पर्दा में तो आप ला हमेशा देखथे, पब्लिक के बीच जब आप जात हो, लोग जब आपके साथ सेल्फी लेथे, आपके ऑटोग्राफ के लिए लंबा लाइन लगे, कैसे लगथे ओतका बेरा आप ला? बहुत अच्छा लगथे और वो पल ला मैं हमेशा जीथों। मैं कभी आज तक, मोर में क्या 19वां फिल्म है ये। बिल्कुल। तो मैं आज तक जितना ही फिल्म रिलीज हुए, मैं कभी आज तक बाउंसर लेके नहीं गया हूँ। अच्छा। कभी नहीं गया हूँ। इवन आज तक कि मैं हंस झन पगली में भी बाउंसर यूज नहीं करे हूँ, I love you में भी बाउंसर यूज नहीं करे हूँ। मैं कभी बाउंसर यूज नहीं करों, बस मैं जो आथे ना, वही मैं हाथ जोड़ के मैं ही बार बार बोले जाऊँ, भाई डिस्टेंस बना के कर लो, मैं खड़े हूँ, आप डिस्टेंस बना के कर लो। लड़का हो ना, लड़की रहते तो बाउंसर लेगे ल पड़तिस आप ला। नहीं, आप यहाँ पर हो जाते कभी कभी। ये एक्चुअल सत्य है। हाँ, लेकिन मोला लगथे कि वो पल जीना चाहिए। लाखों इंसान में कोई एक आदमी कलाकार बन पाथे और वो भी सक्सेस कलाकार बन पाथे। तो अगर ऐसे ऊपर वाले ऐसे कुछ अगर पल दे हे तो ओला जीना, ओला फील करना, ओकर एक अलग ही बात है। ओकरे से तो हम बने हैं। और पब्लिक से ही अगर हम हन, अगर ओखर मतलब डिस्टेंस मेंटेन करबो या बाउंसर रख के ओमन ला हर्ट करबो, तो मोला नहीं लगे कि वो हमन ला उतना प्यार करही या रियल प्यार करही। तो वो बहुत जरूरी है, पब्लिक के हिसाब से रहना बहुत जरूरी है। और हम सब मैडम बहुत नीचे से ऊपर तक के आए हैं। सही बात है। तो हम भी कल चल के राधा कृष्ण सुंदरानी जी ला भी देखे बर मरत रहेन, अरे राधू भी आए, राधू भी आए है, मयारू भौजी राधू भी आए है। तो अब क्या है, हम भी जानथन ना कि वो चीज है, तो हम भी तो वहीं से आए हैं। वहीं से आए हैं, सही बात है। तो मोला लगता है कि वो चीज ला हमन ला भी ध्यान रखना चाहिए। आप एक स्टार हो, आपके पीछे पूरा दर्शक है, ओकर मन के आपके प्यार है भी। जब हीरो हीरोइन जब चलथे ना, तो ओला साड़ी संभालना है, ओला सैंडल संभालना है, है ना? वो कोई ओकर बाले ल खींच दिस, कई प्रकार के, देखो, हजारों प्रकार के एकदम सही है। सबके अपन अपन हाँ, हाँ, लड़की मन ला तो ये थोड़ा मेंटेन करना पड़थे। सेफ्टी बहुत जरूरी है। काबर कि एक भी चीज अगर कोई चीज नोट हो जाथे तो फिर वो बहुत बार बार चलथे, वो बहुत चलथे फिर, हाँ। मिस्टर मजनू के यूनिट बहुत मेहनत करे हे, जैसे आप मन I love you, I love you to, और ओकर बाद मिस्टर मजनू, एमे के जितना यूनिट हे सुपर, और जितना भी कलाकार एमे ले हे, उत्तम तिवारी जी, मोहन सुंदरानी जी के बैनर तले पिक्चर हवे, पूरा एक से एक बढ़ के एक कलाकार एमे काम करे हे। हमला पूरा यकीन हे का, पूरा विश्वास हे कि फिल्म चलही। आपके अंतरात्मा, आपके दिल, काबर रोज पिक्चर करत हो ना आप, ये फिल्म ले लेके का हट के आप ला लगथे कि बहुत ज्यादा चलने वाला है? जैसे होथे ना, गट फीलिंग होथे, तो जैसे मैं जो हेमलाल जो है, हेमलाल कौशल जी, वो मोर मित्र है वो। तो वो अक्सर हमन फोन में बात करथन। बिल्कुल। और हमन ये फिल्म के बारे में हमेशा बात करथन कि ये फिल्म हमन वो तुरुप के इक्का बोलथे ना, ये वो है। हमर मन बर ये प्रोजेक्ट जो है वो है कि अभी तक के हमन जो भी दिखाए हैं, ये जो फिल्म है ये लास्ट पत्ता है समझो हमर मन के, और ये सबसे बड़े पत्ता है, बड़े पत्ता, सबसे बड़े पत्ता है। बिल्कुल, तो भाई ये साल के सबसे बड़े पत्ता है ये। हाँ, तो मन जी अगर कहाथे ये तुरुप के इक्का है तो तुरुप के इक्का है, तो आप ला भी इंतजार है ये फिल्म के। और इतना फिल्म अभी आथे, आप देखत हो, हर हफ्ता में, हर 3 दिन में, हर 4 दिन में एक फिल्म आथे, नए नए कलाकार लॉन्च होथे, जो भी होथे। आप तो एक जमे हुए कलाकार हो, आपके एक पैठ जमे हुए कि छत्तीसगढ़ के हर फिल्म में अनिकृति मन कुरैशी जी है। आप ला भी मन के बात से बहुत मन मुग्ध हो गए हो, और मन के फिल्म आवत है। मन जी, दर्शक मन कई प्रकार के दर्शक है, मन के कथे कि हर फिल्म में वही लव स्टोरी, हर फिल्म में वही अनिकृति, वही मन कुरैशी, अलग नहीं, वही जोड़ी बार बार डायरेक्टर प्रोड्यूसर काबर रिपीट करत हे, वही लव स्टोरी हर फिल्म ला काबर, ये दर्शक के कहना है। और दर्शक के सवाल ला डायरेक्ट मैं आप मन से पूछत हूँ। पहले तो आधा सवाल के जवाब देत हूँ मैं कि कौन बोलथे कि वैसी वैसी फिल्म लगाथे? ये वो व्यक्ति, ये वो दर्शक है जो सिर्फ फेसबुक या और यूट्यूब पे सिर्फ कमेंट करथे, फिल्म नहीं देखे। जैसे कि आप साल के शुरुआत में देख लो, पहली आ रहिस हे एक हॉरर मूवी आ रहिस हे, तैं दिया मैं तो बाती, हॉरर कंटेंट रहिस हे। बिल्कुल। ठीक है, एक तो वो हो गई। ओकर बाद भूलन the मेज आइस हे, वो एक अलग ही लेवल की फिल्म रहिस हे। वो सतीश भाई की फिल्म आई जो कि पॉलिटिक्स के ऊपर रहिस हे। मोर आइस, लव स्टोरी रहिस हे। तो फिल्म तो वेरिएशन में बनत हे। ये जो लिखने वाला है, ये वो दर्शक है जो फिल्म नहीं देखे। जो देखथे वो लिखे ही नहीं, ओला सिर्फ फिल्म देखे से मतलब है। अच्छा, अच्छा। वो बराबर फिल्म देखथे, ओकर आकलन करथे, अच्छा से अच्छा बोलथे, बुरा लगथे बुरा बोलथे। लेकिन मोला लगथे कि बहुत वेरिएशन में फिल्म बनत हे हमर यहाँ। ये बिल्कुल ये बोलना ये बेवकूफ़ी है कि एक जैसे फिल्म बनत हे। एक ऐसे आइडल हो पब्लिक के लिए, एक ऐसे स्तंभ हो आप। आप जो बोलहू डायरेक्ट लोग सुनत हे ना, जी, जी। है ना, हजारों के संख्या में सुनत हे। एकर सेती मैं डायरेक्ट आपसे क्वेश्चन करे हूँ कि वही जोड़ी रिपीट काबर? हाँ, अभी रोमियो राजा लगे रहिस हे, वो भी एक अलग कंटेंट पे फिल्म रहिस हे। तो मैं पाँच सात फिल्म तो आप मन ला ऐसी गिना देंव। जो जोड़ी रिपीट काबर? जोड़ी रिपीट एक्चुअल में ये जितना फिल्म अभी हमन करे हन, आप मानहू नहीं कि डार्लिंग, मिस्टर मजनू, इश्क मेरे इश्क, तीन फिल्म हमन 2020 में करे रहेन। अच्छा। अभी ये 2022। बिल्कुल। तो मतलब 2.5 साल में तीन फिल्म करे हन। ये सिर्फ वही वही इसलिए दिखत हे, काबर कि अभी फिल्म लगभग सब लाइन से अभी रिलीज होथे। 2020 में तो आप मन के काम नहीं चलिस, हमर नहीं चलिस, तो फिल्म रिलीज कहाँ होही? कहाँ होही? तो फिल्म रिलीज अब होथे, वो करके ओमन ला ऐसे दिखत हे। और हर डायरेक्टर प्रोड्यूसर ला बेस्टम बेस्ट चाहिए होथे, सच बतात हूँ, है ना? अगर लोगन मन ला वो जोड़ी पसंद नहीं रहतिस तो फिल्म मन चलतिस कैसे? चलतिस कैसे, सही बात है। आज भी अगर हमन कहीं ना कहीं एक स्थान बनाए हन, तो सिर्फ वही दर्शक के कारण बनाए हन जो मन जो पसंद करथे। जो बोलने वाला है वो मान के चलो 1 लाख में 100 है। 100 है। तो मैं 100 में 100 ला डायरेक्टर प्रोड्यूसर मन ध्यान दिही या मैं ध्यान दूँ या वो 99,900 ला ध्यान देबो हमन। तो हमर मन के कॉन्सेंट्रेशन 99,900 में है। हाँ, हाँ, हाँ। तो ये सीधा साफ जवाब है कि डायरेक्टर प्रोड्यूसर मन के भी एक होथे और एक राइटर और डायरेक्टर के भी एक चॉइस होथे कि ये कॉन्सेप्ट है, मोला ये एक्ट्रेस चाहिए, मोला ये एक्टर चाहिए। हाँ, हाँ। तीन ही फिल्म तो आए हे, ये तीसरा फिल्म है अभी हमर मन के, आप मानो नहीं। पब्लिक ल जवाब देत हे भाई, मन जी आप ला डायरेक्ट बोलत हे कि हमर जोड़ी पसंद जरूर है, लेकिन अउ बहुत सारा का होथे क्वेश्चन। हाँ, हमन जानबूझ के नहीं करन, ऐसे नहीं कि अन्नी बोलथे कि मन को लो तो ही मैं करूंगी या मन बोलथे कि अन्नी को लो तो ही मैं करूंगा। पब्लिक ला लगत होही ऐसे। अभी मैं अब ये साल में चार फिल्म करे हूँ, ठीक है? मैं एक साथी रे करे हूँ, एक सुंदरानी फिल्म प्रोडक्शन की फिल्म करे हूँ, बिल्कुल। और एक और कोई, एक वो नरेश केसरवानी जी की फिल्म करे हूँ। अच्छा। तीनों में अनिकृति चौहान नहीं है। नहीं है, नहीं। तीनों में तो तीन नया हीरोइन है। सही बात है। अभी सिर्फ एक चौथा फिल्म करके, ये साल में मोर पहला फिल्म है अन्नी के साथ में। बिल्कुल। जो अभी मैं बाजीगर करके आया हूँ, वो एक ही फिल्म है। हाँ, हाँ। एक्चुअल में 2020 में बहुत सारा, 2020 और 21 में जो हम काम करेन, वो अब 2022 में रिलीज होथे। बिल्कुल। बस करके दिखत हे आप मन ला। हमन ला भी जितना आप मन ला समझथे, कहीं ना कहीं हमन वो चीज ला काम करथन तो हमन ला ज्यादा समझथे। हमन ला ही पता है कि वही आर्टिस्ट, वही कॉन्सेप्ट पे नहीं करना चाहिए। लेकिन जो बने हुए है, जो सामान बने, ओला तो बेचना ही है ना। अब हमन ला पता है वो कितना अच्छा बने है। अगर अच्छा नहीं बनतिस तो हमन खुद बोलतेन, "मत करो यार, यूट्यूब में डाल दो, खत्म करो।" सही बात है। लेकिन भाई साहब, हमन बहुत मेहनत करके फिल्म बनाथन। स्पॉट बॉय से लेकर प्रोड्यूसर तक के हर एक आदमी इतना इतना जूझे रहिथे एक फिल्म में। कभी अगर मैं बोलता हूँ, कोई ला अगर फिल्म बहुत आसान लगथे, हाँ, या ये टिप्पणी करना बहुत आसान लगथे ना, ओला कुछ मत करो। हाँ। आप मन एड्रेस पूछो, जब शूटिंग चलथे तो 3 दिन कम से कम लगातार आके शूटिंग चुपचाप देखो। सही बात है। आप मन ला खाना पीना सब प्रोडक्शन हाउस की तरफ से। आप भी कलाकार हो, है ना? आप जानते हो कि शूटिंग कितना मुश्किल है। सही बात है, हाँ। जानते हो ना आप भी? बिल्कुल, बिल्कुल। तो ऐसे तो नहीं सिर्फ आप एंकर हो, नहीं जानो। आप आर्टिस्ट हो, आप जानते हो। तो मैं जो बोलथे, ओला भी यही बोलथे, इनवाइट करता हूँ कि आप आओ और 2-3 दिन मस्त बैठ के चुपचाप, लेकिन उठना मत, शूटिंग देखना। देख लो भाई, आप ला बिल्कुल बुलात हे, कोई भी क्वेश्चन होही, मन जी के शूटिंग में पहुंच जाना है। हाँ, और मैं तो ऐसे आदमी हूँ कि हर आदमी ला ना डायरेक्ट रिप्लाई करता हूँ। इंस्टाग्राम में कोई मोला अगर कोई कमेंट करथे, अच्छा, और मोला कुछ बोलना है ना, तो मैं बकायदा लिखता हूँ। बिल्कुल सही बात। भाई, ते भी नाराज मत हो, भले ही ते मोला गाली बकत हो, गाली के भी स्वागत है, लेकिन फिल्म देख करके, बकायदा आकलन करके मोर से बात कर। सही बात। मैं ये बोलता हूँ। तो बहुत ही जानकारी आप ला मिले हे और फिल्म के बारे में भी जानकारी मिले हे। फिल्म में शूटिंग कैसे होथे, ओकर भी जानकारी मन जी बता चुके हे। जी। सच में बहुत मेहनत हे। हर फिल्म में डायरेक्टर, प्रोड्यूसर से लेके एक एक कलाकार मेहनत करत हे। हमर मिस्टर मजनू में भी काफ़ी मेहनत लगे हे। हमर मन जी, यानी कृति चौहान जी, उत्तम तिवारी जी, लखी सुंदरानी जी, पूरा प्रोडक्शन जो मेहनत करे हे, वो मेहनत अवश्य रंग लाही। आप सबके मया दुलार ये टीम ला हमेशा बने रहे। तो अगले कलाकार के साथ फिर मैं आप मन के बीच में हाजिर होहूँ। बस मोला दो इजाजत। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार।